وسلم دائما أبدا على حبيبك خير الخلق كلهم। इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें। मुहम्मदुन सय्यिदुल कौनैनि वत्थक़लैनि वल फरीक़ैनि मिन उर्बिन व मिन अजमी। मौलाय सल्लि व सल्लिम दाइमन अबदन अला हबीबिक खैरिल खल्क़ि कुल्लिहिम। मौलाय सल्लि व सल्लिम दाइमन अबदन अला हबीबिक खैरिल खल्क़ि कुल्लिहिम। हुज़ित फिल्लाहि लम तुज़म व लम तहिमी। हुज़ित फिल्लाहि लम तुज़म व लम तहिमी। हत्ता غادت أمة الإسلام في النجوم। مولاي صل وسلم دائما أبدا على حبيبك خير الخلق كلهم। مولاي صل وسلم دائما أبدا على حبيبك خير الخلق مولاي صل وسلم دائما أبدا على حبيبك خير الخلق كلهم। مولاي صل وسلم دائما أبدا على حبيبك। इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें।